हमर दाऊ जी के परिभाषा का हे? काली आहे तहू छत्तीसगढ़िया हे, लेकिन ये परिभाषा ला हमन ह समर्थन नहीं करन। छत्तीसगढ़िया के परिभाषा हमला बताए के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़िया के परिभाषा जोन पूछथे वही परदेसिया हे। दाऊ ह हमर बात ला सुने चाहे मत सुने, अगर वो नहीं सुनही तभो अच्छा और सुनही तभो अच्छा। अभी भी वक्त है, संशोधन करना है तो सीधा सीधा संशोधन करे, सीधा सीधा बात करे। ये वर्ग ल देखो आप, ये वर्ग ल देखो आप। मैं हा माननीय भूपेश बघेल जी से बोलना चाहत हूँ, आप यहाँ के मुखिया हो और आपे छत्तीसगढ़ के बेरोजगार मन ला ये चतुर्थ वर्ग के कर्मचारी के लायक नहीं छोड़त हो, दूसर प्रदेश में हम जाके कौन से वर्ग के नौकरी पा सकथन? ते तोर भुइयां के, तोर बेटा मन ला, तोर प्रदेशवासी मन ला चतुर्थ वर्ग कर्मचारी के लायक नहीं समझत हस, ते ये दूसर प्रदेश में, हमर देश के दूसर जगह मन में हमन ला कौन से वर्ग के नौकरी पाही, मिलही, या दूसरा प्रदेश वाला मन हमन ला कौन से लायक समझही? ये बहुत गंभीर विषय है।